ದೊರೆಗಳನ ಕಾಣೆ ನಿನ್ನಾಣೆ ಹರೇ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಪಾಲಿಸು ನೀ ಎನ್ನ ದೇವ ಹರೇ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಪಾಲಿಸು ನೀ ಎನ್ನ. ಇಂದಿರೇಶ ಅರವಿಂದ ನಯನಯನ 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 ತಂದೆ ತಾಯಿ ನೀನೆ ಹೊಂದಿದವರ ಗವಂದ ಕಳೆವ ಶ್ರೀ ಹೊಂದಿದವರ ಗವಂದ ಕಳೆವ ಶ್ರೀ ಹೊಂದಿದವರ ವೃಂದ ಕಳೆವ ಶ್ರೀ ಹೊಂದಿದವರ ವೃಂದ ಕಳೆವ ಶ್ರೀ ಹೊಂದಿದವರ ಗವಂದ ಕಳೆವ ಶ್ರೀ ಮಂದರಾದ್ರಿ ಧರನೆ ಶ್ರೀಧರನೆ ಹರೇ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಪಾಲಿಸು ನೀ ಎನ್ನ ದೇವ ಹರೇ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಪಾಲಿಸು ನೀ ಎನ್ನ. ಆರು ನಿನ್ನ ಹೊರತೆನ್ನನು ಕಾಯ್ವರು ಆರು ನಿನ್ನ ಹೊರತೆನ್ನನು ಕಾಯ್ವರು ಆರು ನಿನ್ನ ಹೊರತೆನ್ನನು ಕಾಯ್ವರು ಆರು ನಿನ್ನ ಹೊರತೆನ್ನನು ಕಾಯ್ವರು ನೀರಜಾಕ್ಷ ಹರಿಯೇ ನೀರಜಾಕ್ಷ ಹರಿಯೇ ನೀರಜಾಕ್ಷ ಹರಿಯೇ ನೀರಜಾಕ್ಷ ಹರಿಯೇ ತಗಳ ದೂರ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬೇರೆ ದೈವ ಕಾಣೆ ನಿನ್ನಾಣೆ ಹರೇ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಪಾಲಿಸು ನೀ ಎನ್ನ ದೇವ ಹರೇ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಪಾಲಿಸು ನೀ ಎನ್ನ. ಮಂಗಳಾಂಗ ಮಹನೀಯ ಗುಣಾರ್ಣವ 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 ಗಂಗೋದಿತ ಪಾದ ಗಂಗೋದಿತ ಪಾದ ಗಂಗೋದಿತ ಪಾದ ಗಂಗೋದಿತ ಪಾದ ಅಂಗಜ ಪಿತ ಅಹಿರಾಜ ಶಯನ ಶ್ರೀ ಅಂಗಜ ಪಿತ ಅಹಿರಾಜ ಶಯನ ಶ್ರೀ ಅಂಗಜ ಪಿತ ಹಿರಾಜ ಶಯನ ಶ್ರೀ ಅಂಗಜ ಪಿತ ಹಿರಾಜ ಶಯನ ಶ್ರೀ ಅಂಗಜ ಪಿತ ಅಹಿರಾಜ ಶಯನ ಶ್ರೀ ರಂಗ ವಿಠಲ ದೊರೆಯೇ ರಂಗ ವಿಠಲ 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 ರಂಗ ವಿಠಲ ದೊರೆ ದೊರೆಯೇ ರಂಗ ವಿಠಲ ದೊರೆಯೇ ಶ್ರೀ ಹರಿಯೇ ಹರೇ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಪಾಲಿಸು ನೀ ಎನ್ನ ದೇವ ಹರೇ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಪಾಲಿಸು ನೀ ಎನ್ನ. ಶೇಷಗಿರಿ ವಾಸ ವರ ವೆಂಕಟೇಶ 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 ವರ ವೆಂಕಟೇಶ ವೀರ ವೆಂಕಟೇಶ ವರ ವೆಂಕಟೇಶ
वेङ्कटहरण वेङ्कटरमणु भक्ती चौवारू भरला भवलोकारी भक्ती चौवारू भरला भवलोकारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी माग तुव मोह सोडू ना म्हणा उदारी माग तुव मोह सोडू ना म्हणा उदारी शेष शयन कमल नयन शतावतारी शेष शयन कमल नयन शतावतारी भक्ती चौवारू भरला भवलोकारी भक्ती चौवारू भरला भवलोकारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी आस्तिक मन सागरांतू आनंदाचे पाळ आस्तिक मन सागरांतू आनंदाचे पाळ आध्यात्मलोक विहार शोक दुःख परिहार आध्यात्मलोक विहार शोक दुःख परिहार संकर्षणाले अंतकरण मोहु मोवाळ संकर्षणाले अंतकरण मोहु मोवाळ संकटहरण वेंकटरमणु म्हणू पावला नाव संकटहरण वेंकटरमणु म्हणू पावला नाव भक्ती चौवारू भरला भवलोकारी भक्ती संगे ब्रह्मानंद झाला रे संत संगे ब्रह्मानंद झाला रे संत संगे ब्रह्मानंद झाला रे हरी आला रे आला रे हरी आला रे हरी आला रे आला रे हरी आला रे संत संगे ब्रह्मानंद झाला रे संत संगे ब्रह्मानंद झाला रे संत संगे ब्रह्मानंद झाला रे हरि ये तेरे हरि ते तेरे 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 हरि वाचुनी नदी से री तेरे हरि वाचुना नदी से री तेरे हरि वाचून नदी से री तेरे हरि वाचून नदी से री तेरे हरि आला रे हरि आला रे संत संगे ब्रह्मानंद झाला रे संत संगे ब्रह्मानंद झाला रे संत संगे ब्रह्मानंद झाला रे हरि पाही रे हरि जाई रे हरि पाही रे हरि जाई रे हरि पाई रे हरि द्याई रे हरि पाई रे हरि द्याई रे हरि वाचून तुझे नाही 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 हरि वाचे रे हरि नाचे रे हरि वाचे रे हरि नाचे रे हरि वाचे रे हरि ना
हरी अंती रे हरी आदी रे हरी अंती रे हरि आदि रे हरि अंति रे हरि आदि रे हरि अंति रे हरि व्यापक सर्वा भूती रे हरि व्यापक सर्वा भूती रे हरि व्यापक सर्व भूति रे हरि व्यापक सर्व भूति रे हरि जाना रे हरि वाणा रे हरि जाना रे हरि वाणा रे हरि जानार हरि वानार हरि जानार हरि वानार बाप रखुमा देवी वरू राणा रे बाप रखुमा देवी वरू राणा रे हरि बापर कुमा देवी वरु राणा हरि बापर कुमा देवी वरु राणा रे हरि आला रे हरि आला रे संत संगे ब्रह्मानंद झाला रे संत संगे ब्रह्मानंद झाला रे संत संगे ब्रह्मानंद झाला रे झाला रे झाला रे दिव्य शोभा पुंडलिका बेटी परब्रह्माने गा चरणी वाले भीमा उद्धरी जगा जय देव जय पांडुरंगा रकुबाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव तुळसी माळा गळा करटेऊन कटी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुरवर नित्य येती बेटी गरुड हनुमंत पुढे उभे राही जय देव जय पांडुरंगा रकुबाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव धन्य वेणुनाद अनुक्षेत्र फाळा सुवर्णाचे कमळ वनमाळा गळा राई रकुमाबाई राणी या सकळा ओवाळू राजा विठोबा सावळा जय पांडुरंगा रकुबाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव ओवाळू आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागे माझे सोडून या देशी दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीच्या महिमा वर्णावा किती जय देव जय पांडुरंगा रकुबाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव आषाढी कार्तिकी भक्तजन येती चंद्रभागे माझे स्नान जे करती दर्शन हेळा मात्र दया होया मुक्ती केशवासी नामदेव बाळे हो वाढती जय पांडुरंगा रकुबाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव जय व्यंकटेशा आरती ओवाळू स्वामी जगदीशा जय देव जय पांडुरंगा रकुमाई वल्लभ राधेच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय पांडुरंगा रकुबाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव तुळसी माळा गळा करठेऊन कटी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुरावर नित्य बेटी गरुड हनुमंत पुढे उभे राही जय देव जय पांडुरंगा रकुबाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव ओवाळू आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागे माझी सोडून या देशी दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीच्या महिमा वर्णावा किती जय देव जय पांडुरंगा
रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावेशी वरदा जय देव आषाढी कार्तिकी भक्तजन येती चंद्रभागे माझे स्थान सोडल्या देशी दर्शन हेळा मात्र जय होया मुक्ती देशवासी नामदेव भय हो आरती जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावेशी वरदा जय देव जय देव जय देव जय व्यंकटेशा आरती ओवाळू स्वामी जगदीशा जय जय देव देव जय देव जय देव जय व्यंकटेशा आरती ओवाळू स्वामी जगदीशा जय देव जय देव जय देव जय श्रीनिवासा आरती ओवाळ स्वामी जगदीशा जय देव जय देव जय देव जय श्रीनिवासा आरती ओवाळू स्वामी जगदीशा जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावेशी वरदा जय देव जय देव जय व्यंकटेशा आरती ओवाळू स्वामी जगदीशा जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावेशी वरदा जय जय देव जय व्यंकटेशा आरती ओवाळू स्वामी जगदीशा जय देव जय श्रीनिवासा आरती ओवाळू स्वामी जगदीशा जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावेशी वरदा जय देव जय व्यंकटेशा आरती ओवाळू स्वामी जगदीशा जय देव जय श्रीनिवासा आरती ओवाळू स्वामी जगदीशा जय देव जय व्यंकटेशा आरती ओवाळू स्वामी जगदीशा जय देव आरती ओवाळू स्वामी जगदीश जय देव गले लुटांगे न वंदीन चरण डोळ्यान डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमालिंगनानंद पूजित भावे गोळांगण म्हणे त्वमेव माता पिता त्वमेव बंधू सखा त्वमेव विद्या त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन्द्रिय वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यद्य सकल परस्मै नारायण हरिनारायण दुरित निवारण परमानंद सदाशिव भक्तजनो प्रिय भक्तजलोचन नारायण पावन रामा पतित पावन रामा पतित पावन रामा पतित श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम पुढतो बहुता जरी विठोबा ताळी रे दयाळा ताळी रे दयाळा ताळी रे कृपाळा अनाथनाथा पतित पावना ताळी रे दयाळा ताळी रे दयाळा ताळी रे कृपाळा विठ्ठल रखुमा विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमा विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमा जय जय विठ्ठल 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 विठ्ठिन्न ध्यानयन हृदय जोडी तू ಎಂದೆಂದು ನಿನ್ನ ಪಾದವೇ ಗತಿಯನಗೆ ನಿನ್ನ ಪಾದವೇ ಗತಿಯನಗೆ ಗೋವಿಂದ ಬಾರೆಯ ಎನ ಹೃದಯ ಹರಿ ಗೋಪಾಲ ಬಾರೆಯ ಎನ್ನರದಯ ಹಿಂದೆನ ಮಾಡಿದ ಪಾಪವ ಕಳೆದು ಮುಂದೆನ್ನ ಜನ್ಮವ ಸಾಫಲ್ಯಗೊಳಿಸು ತಂದೆ ಶ್ರೀ ಪುರದರ ವಿಠಲನ ನೆನೆದು ಎಂದೆಂದಿಗೂ ಸುಖಾನಂದ ಪಡೆದು ಎಂದೆಂದು ನಿನ್ನ ಪಾದವೇ ಗತಿಯನಗೆ ನಿನ್ನ ಪಾದವೇ ಗತಿಯನಗೆ ಗೋವಿಂದ ಬಾರಯ ಎನ್ನ ಹೃದಯ ಹರಿ ಗೋಪಾಲ ಬಾರಯ ಎನ್ನ ಹೃದಯ ಮಂದಿರಕ್ಕೆ राम कृष्ण हरि विठ्ठल केशव राम कृष्ण हरि विठ्ठल माधव जय राम कृष्ण हरि विठ्ठल केशव
माधव राम कृष्ण हरि विठ्ठल केशव राम कृष्ण हरि विठ्ठल माधव राम कृष्ण हरी विठ्ठल केशव राम कृष्ण हरी विठ्ठल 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 नम पुंडलिक वरदे पांडुरंग सीता का गोविंद विठ्ठल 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 ಇಂದು ಇಂದಿರಾಪತಿಯ ನೆನೆ ಮನವೇ ಇಂದು ಇಂದಿರಾಪತಿಯ ನೆನೆ ಮನವೇ ಆನಂದ ತೀರ್ಥ ಮುನೀಂದ್ರ ವಂದಿತನ ಇಂದು ಇಂದಿರಾಪತಿಯ ನೆನೆ ಮನವೇ ಇಂದು ಇಂದಿರಾಪತಿಯ ನೆನೆ ಮನವೇ ಆನಂದ ತೀರ್ಥ ಮುನೀಂದ್ರ ವಂದಿತನ ಇಂದು ಇಂದಿರಾಪತಿಯ ನೆನೆ ಮನವೇ सर्व जनालो इष्टदेव वीर व्यंकटेशाक नमस्कार कोरनु संस्थानाच्या आराध्य देव व्यास रघुपती नरसिंहाक नमस्कार कोरनु तशीची आमगेल देवाक पुनःप्रतिष्ठ केलेले तसले सद्गुरू श्रीमद सुदीन तीर्थ स्वामीले हरिद्वार आशे वृंदावनाक नमस्कार कोरनु सगळे काशी मठाचे गुरु परंपरेक नमस्कार कोरनु हांगा विराजमान जावन आसूचे काशी मठाधिपती श्रीमद संयमेन तीर्थ स्वामीले चरणाक वंदन कोरनु आज ही प्रस्तावना रे हांव दोन उत्तर उलोवच्याक स्वामीला अनुज्ञ घेवन तुमगेल्या थंय रावता तुमकां पुरो गोत अशें बरो ह्या पट्टीचे शुभकृत नाम संवत्सराचे रथोत्सव भारी विजृंभणेन चल्लो आज ते येन तितले जन 5 दीस आयलींच कालची सभे प्रायशा हांवें येदोळ ते पळयलें तितलो व्हड सभे आमगेल निमित्त ती सना चूक जालेली आमी स्वाम्याक विनंती पत्र दितना ಸ್ವಲ್ಪ वेल केलो आमकां कळनाशी ते चूक जाली बट स्वाम्यान आमगेल समाजा वेरी मंगळूर पेंटे वेरी मस्त प्रीती दवरून आमकां 9 दिसाचे मुक्काम दिलेलो आसा हे इतले विजृंभणेर जावच्याक काल आमकां स्वाम्यान हो रथोत्सव कार्यक्रम चलासून दिलेलो आसा हे विजृंभणे जावच्याक मूल कारणाचे आमगेले मठाधिपती काशी मठाधिपती श्रीमद संयमेन तीर्थ स्वामी जायना चंद रितीर जाता म्हणाले स्वाम्याल उपस्थिती आसतना ते रथोत्सव कितले चंद जावन जाता कितले विजृंभणे जाता म्हणून म्हळें आमी लास्ट टायम पळयलां ह्या वर्स ताजे भशेन चड विजृंभणे जालेलो आसा कितले कश्ट जाले रे स्वामी आमी आतां स्वाम्याल उठोवक 20 दिसाचे आमी कार्यक्रमाक उत्तर भारत यात्रेचे आमकां केल्ले आसाची हरिद्वार कल्पी अयोध्या प्रयागराज आनी काशीक ते त्रिकाल पूज करून स्वामी समाजा खातीर प्रती दीस मागताचे आमी चुकी करता आसताचे ते गांवांत कितले शी म्हळ्यार आमकां भायर येवचें जायना थर्मल घालका स्वेटर घालका ताजे नंतर पुरा घालका स्वामी कांय ना खाली एक शाल पांगून देवाल पूज करताचे ते पूज करून आमकां समाजा खातीर केन्नाय मागतात ताणे आमकां मस्त कर्तव्य आसा स्वाम्यान आमकां कितले करतना आमी कसन करताचे म्हळ्यार एक पळोवच कर्तव्य आसा आमकां आमगेले चूक जाता आसता आमकां स्वाम्याल मार्गदर्शन जावका कसले चूक जायना तशें स्वाम्यान आमकां मार्गदर्शन करका ह्या मात्र न्ही प्रती वर्स जावचे रथोत्सव कार्यक्रमाक स्वाम्यान आमकां अनुग्रह कोरका मंगळूर पेंट म्हळ्यार देशांत विदेश जावन तूं प्रसिद्ध जाल्लो रथोत्सव प्रती वर्स आमकां स्वाम्यान रथोत्सव कार्यक्रमाक येवन हे सगळे पेंटेक आशिर्वाद कोरका अनुग्रह कोरका म्हणून हांव स्वाम्या लागीं समाजा तर्फेन विनंती करता तशीच आमकां आशिर्वाद कोरका म्हणून स्वाम्या लागीं निमित्त हे फाटी अयोध्यांत हांव पळयतना एक सना विशय सांगच्याक इश्ट पोवता आमगेल समाजाक संस्थाना निमित्त कसन एक मर्याद मेळ्ळा आमी संस्था समाजातून ಒಟ್ಟು केलेले एक रूप्य पोवच्याक आमी अयोध्येचे केलेले कसन एक गौरव दिल्ले ते तितलो व्हड राम जन्मभूमी क्षेत्र ट्रस्ट तितले व्हड संस्थेच्यान आमगेल्या रूप्य त्यांनी तेंगेल्या ऑफिसाक येतील न्ही
रामचंद्राला चरणार समर्पण करता असले भाग्य आमकां दिलें आमगेल्या स्वाम्याला अमृत आसतना त्या रामचंद्राला चरणार समर्पण केलं आजी तितलो व्हड विशय खंयचे ना आनी आमकां पळोवच्या भाग्य मेळ्ळेलें ताजे पेक्षा व्हड विशय आमगे जिवमानांत तुची आमकां भाग्य मेळ्ळेलें तें मात्र न्ही ते कंसन निधी कलशांत तूं भांगर घालचें आसगी तें घालता आसलें भाग्य आमकां मेळ्ळेलें हें आमगेले संस्थाना निमित्त म्हणून सांगूक हांव इश्ट पळोवतां आजी स्वामी हांगा विराजमान जावन आसाची आमगेले कसलेय अपराध असले रे स्वाम्यान क्षम दिवका आनी आमकां केन्नाय मार्गदर्शन कोरका आमी चंद्रेतीर वता तसले आमी खंडीत चंद्रेतीर वचपाक प्रयत्न करताची खंडीत करताची म्हणून सांगूक ह्या टायमार हांव स्वामी लागीं सांग हे कार्यक्रमांत रथोत्सव कार्यक्रमांत आमगेले आचार मामांच्यो भट मामांच्यो मस्त मुतुवर्जी घेवन तांगेले काम केल्लें आसा तांकांय हांव धन्यवाद दिता हे मात्र न्ही हे सगळे पेंटेक आमगेले कितलो व्हड चंद जावन आशिल्लो रथोत्सव कार्यक्रम जावक म्हण जाल्यार आमगेले स्वयंसेवक शक्तीचे कारण आमी कोणेय कसले सांगून आमी 5 जाण ट्रस्टीसान जस्ट सुपरविजन मात्र करचें हे सगळेचे तांगेलें काम कोणेय ते कामांत ಸ್ವಲ್ಪ चड उणें जायना तशी चंद्र तरे काम करता जाल्यार ते सगळे कामाक आमगेले स्वयंसेवक शक्तीच कारण म्हण हांव सांगू इश्ट पळोवता ते स्वयंसेवक शक्तीकय हांव एक धन्यवाद दिता आमगेले आडಳಿತ मंडळी तर्फेन तशीच आमकां मस्त जनान हे रथोत्सव कार्यक्रमाक आमगेले देवस्थाना वयर अभिमानान ते काणिकेगी देणिकेगी वस्तुरूप काणिकेगी मस्त जनान तांगेले सेव केलेलो आसा तांकां सर्व जनांक हांव धन्यवाद दिता आनी ह्या टायमार हांव अनेक विशय सांगूक इश्ट पळोवता फुडल्या वर्सा 2021 आमी स्वाम्याक प्रस्तावन दिलेलो तेन्ना स्वामी आमकां आमगेलो ब्रह्मरथ 200 वर्स जाला तो 9 ब्रह्मरथ जावक मेळ्ळो तेन्ना 2021 आमकां स्वाम्यान आशिर्वाद दी न्हू हे चंद्रेतीर कार्याचेर 1 वर्स भितर जाता म्हूण म्हळें ते कोरोना टायमार जाल्यार स्वाम्याला आशिर्वाद आमकां तेजे विशय गोतूस विभुतीन तीर स्वाम्याला एक प्रसाद घेवन येयाचेर तुमगेले देवस्थानाचे मूल प्रतिश्ठ केलेले विभुतीन तीर स्वाम्यान म्हूण म्हळें हे खंयची क्रायसीस येताने आमकां ते पिठाचे आशिर्वादा निमित्त आमकां चंद टायमार चांग टायमार आनी सांगील टायमार आमकां ते रथ नूतन ब्रह्मरथ कोर जालेले तशीच पयरी आमगेल्या चातुर्मास संदर्भार नोव्हेंबर 1 तारखेक विशेष जावन अलंकार पूजा आशिल्ले आमगेल्या देवाक काशी मठ संस्थाना पर जावन तेन्ना आमी स्वामी लागीं एक विनंती केलेले आमगेले एक रुप्या लालकीक 125 वर्स जाल्ले स्वामी आमकां आमगे लागीं आमगेले देवस्थानाक एक भांगरा लालकी जावका मेळ्ळें तेन्ना स्वाम्यान विशेष जावन प्रार्थना करून आमकां एक अनुग्रह केलेलो आसा आमी मनांत लेखिल्ले 2026 ते लालकी कोरका म्हणून जाल्यार आमकां आतां दिसता स्वाम्याला अनुग्रह आशिल्ले निमित्त येवचे वर्साचे 13 टायमार 2024 आमगेले रथोत्सव टायमार खंडीत आमकां वीर व्यंकटेश आमकां ते आमगेले कसन मनांत आसगी ते व्यास रघुपती नरसिंह देव जो आमगेले स्वाम्याला अनुग्रह सुदीन तीर स्वाम्याला अनुग्रह हे पुरा निमित्त आमी टायमार हे व्हड एक आमगेले कसन बंगरा लालकीचे एक सपन आसगी ते खंडीत जाता स्वाम्याला आमकां आशिर्वाद मेळका म्हूण सांगून हांव म्हगेले एक प्रस्तावने 2 उतर स्वाम्याला चरणार समर्पण करता कसले चूक उलयलें आसल्यार शब्दांत स्वाम्यान क्षम दिवका म्हूण सांगून हांव एक दवरता